प्रदेश म पाछू 3 दिन ले बाढ़त कोरोना संक्रमण के रफ्तार शुक्रवार के होइस कम। प्रदेश भर म 40,098 नमूना के जांच म 77 लोगन म संक्रमण के होइस पुष्टि। ए बीच कोनो मरीज के नइ गइस जान। लगातार दूसरा दिन हे जब कोनो मरीज के नइ होइस मौत। रायपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल के वायरोलॉजी लैब ले 24 घंटा म डेंगू के आए लगिस एलाइजा टेस्ट रिपोर्ट। तेजी ले जांच होए के लाभ मिलत हे देखे बर। बीते दिन भेजे गए 25 सैंपल के जांच म मिलिस 23 डेंगू रोगी। एक दिन म अतका मरीज मिले के बाद हरकत म आइस स्वास्थ्य विभाग। कोरबा जिला के कटघोरा अंबिकापुर नेशनल हाईवे 130 मार्ग म शुक्रवार देर रात होइस दर्दनाक सड़क हादसा। हादसा म बाइक सवार दू लोगन के होइस मौत। कटघोरा नेशनल हाईवे के चोटिया लमना कना के हे घटना। दुर्घटना के बाद अज्ञात वाहन चालक मौका ले होइस फरार। कांकेर के पखांजूर म नशीला दवा के कारोबार करइया मेडिकल स्टोर संचालक ल पुलिस करिस गिरफ्तार। बीते दिन नशीला दवा बेचत दू लोगन ल गिरफ्तार करे रहिस पुलिस। पूछताछ म आरोपी मन बताए रहिन के ओमन मंडल मेडिकल स्टोर काटसी ले ब्लैक म नशीला दवा खरीद के बेचत रहिन। कांग्रेस सांसद राहुल गांधी के ट्विटर अकाउंट लॉक होए के बाद कांग्रेस होइस आग बबूला। यूथ कांग्रेस के कार्यकर्ता मन दिल्ली म बीते दिन ट्विटर के दफ्तर के बाहिर करे रहिन प्रदर्शन। हजारों कार्यकर्ता मन ट्विटर म अपन नाम बदल के लिखिन राहुल गांधी। ए सब ल लेके ट्विटर ह कांग्रेस के करीब 5000 कार्यकर्ता मन के अकाउंट करिस लॉक, जेमा छत्तीसगढ़ के कई कांग्रेस कार्यकर्ता हे शामिल। बलौदाबाजार म ऑनलाइन सट्टा के खिलाफ भाटापारा शहर पुलिस करिस बड़का कार्रवाई। सट्टा के पूरा सेटअप के संग रंगे हाथ खाईवाल के दुकान म सात सटोरी मन ल करिस गिरफ्तार। उंखर कना ले टीवी, लैपटॉप, मोबाइल, बैंक खाता, एटीएम, चेकबुक, करोड़ों रुपया के ट्रांजैक्शन अउ शेष रकम जब्त। नगर निगम रायपुर क्षेत्र म 15 अगस्त तक के स्वतंत्रता दिवस के अवसर म मांस मटन के विक्रय पूर्ण रूप ले रही प्रतिबंध। छत्तीसगढ़ शासन के पर्यावरण अउ नगरीय विकास विभाग ले प्राप्त आदेश के पालन म रायपुर निगम के स्वास्थ्य अधिकारी विजय पांडे ह दिस सख्त निर्देश। सूरजपुर के नमतगिरी गांव म एक 16 बछर के बालक विवेक ह दू मासूम के जिंदगी बचा के साहस के दिए रहिस मिसाल। स्वतंत्रता दिवस म साहसी बालक के सम्मान करही पुलिस। बता दन, सूरजपुर के नमतगिरी गांव के रेण नदी म बीते महीना गांव के चार नोनी नहाए के दौरान पानी म डूबे लगिस, जेला तुरंत पानी म छलांग लगा के दू नोनी मन ल सुरक्षित निकाले रहिस बाहिर। अउ महासमुंद म अवैध शराब बेचइया सहायक शिक्षिका गंगा देवी ध्रुव ल करे गइस निलंबित। जिला शिक्षा अधिकारी ए मामला म कार्रवाई करत आरोपी शिक्षिका ल करिस निलंबित। पाछू दिन शराब बेचे के आरोप म शिक्षिका ल करे गए रहिस गिरफ्तार।